जय श्री राम, राधे राधे। आइए सुनते हैं कामदेव महाराज जी की कथा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कोई आदमी मर जाथे ना, त 10 दिन तक रथे वो, 10 दिन तक। वो घर में 10 दिन तक रही, जब तक दसगात्र नहीं होही तब तक नहीं जाय। अब पंडित देवता मन बैठे पूछू मा, वो सब बतात रथे नहीं, हाँ? 10 दिन तक वो आत्मा के निवास रही। हाँ, अउ 10 दिन तक तोला भास हो जाही। ये देख खोली में बैठे थे, तैसे लागथे बहिनी, अब वो बैठे थे, ते भोरहा मत रहे थे। लागथे कई झन का, वो तो गेच नहीं है, कहाँ बैठे हो? उसने चलाते हमर काका आते छे के से, हाँ, वो तोर काका हावे चूहा, भोरहा मत रहे थे। कैसे? अउ जब तक ओला विदा नहीं करबो, त कहाँ जाही गा? कैसे? वो 10 दिन तक आत्मा रथे। है नहीं, चलो भजन करो, विज्ञापन हो जाथे, ताली बजा, मन आनंद हो जाए। राधे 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 श्याम से मिला दे। राधे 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 श्याम से मिला दे। राधे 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 श्याम से मिला दे। राधे राधे राधे। हाथ ऊपर जोरदार। ये तो छत्तीसगढ़ है। अब महाराष्ट्र ला है ना आज, अभी एमपी, हाँ, हाँ, महाराष्ट्र में नरियर झोंका है, वहाँ 27 में होइस शिवपुराण। हाँ, कल समापन होइस हे, अब वहाँ बागेश्वर जी बोलत हे, धीरेन्द्र शास्त्री। हाँ, मोर पहली रहिस हे, ओकर बाद ओकर रहिस हे, त ऊंचे ले फेर आए हैं ना आज। वो ओतका लंबा है, अउ लइका मन सब पुनावती होई तहन आ गे, अउ हमन ल उहाँ जाना रहिस हे बागेश्वर कर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, ऊंचे से फेर आगमन होइस आज, आए हन, खाए हन, अभी डहर डटे। पहली भात देव तब चलही कहिके। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, मालिक के दया है, चलत रथे। अभी महाराष्ट्र से शिव पुराण बोल के आत हन, है नहीं? अब 27 में फिर है शिव पुराण। अभी तो ये तो पूरा 26 से पूरा बुकिंग होगी, तो 27 में फिर, हाँ, दो जगह होही, मध्य प्रदेश एमपी में, हाँ, अउ महाराष्ट्र में दो जगह फेर है कथा, 7-7 दिन के। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, अब ये तो छत्तीसगढ़, यहाँ कोई हमारा समस्या च नहीं है, बोलचाल के गा, वहाँ मराठी चलथे, ता, हाँ, रंग रंग के गाना गाए, बजाए अउ नाचे। अब मई लोगन मन ओती कछोरा भीरे रथे, कछोरा भीरे वाला धोती पहिरथे नहीं, तइसने ओती माता मन हा कछोरा भीर के उसने पहिर के आथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। महाराष्ट्र, हाँ, अउ ओती नरिया ला बूच वाला नहीं पास, मुंडा नरिया। जतका नरिया नामे सब मुंडा वाला। नहीं, नहीं, हमर छत्तीसगढ़ के मन ह लेगथे बूच वाला, वो मन मुंडा च नरिया चढ़ाथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ता बम बम शिव भोले भस्म रमाने वाले, मेरे नैया को प्रभु पार लगाने वाले। वो पिचास आधा रात के पहुंचे लग गे गा, जब दहशत होए लग गे, हाँ, चंचुला कथे, "महाराज, ये काय दई आवाज कर, इही तोर घर वाला है बेटी।" हाँ, इसने रात दिन दंदोरथे जंगल में। ता, ये पहुंचे लग गे गा। सिकरत। अब आइस नहीं। हाँ, तो चंचुला पाछू म चल दी, अब पिचास ल कहे लगे रे, "खबरदार, वहीं बैठ जा।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ओकरे उद्धार करे बर आए, अब शिव जी चेला है, वो पिचास राक्षस भूत प्रेत ला थोड़े डर रही, निकालिस कमंडल ले जल, अउ कमंडल ले जल निकाल के, हाँ, छीटे लग गे ओकर ऊपर। ता धरती बांधो, आकाश बांधो, बांधो चंदा सूरज ला, हवा बांधो, आगी बांधो, बांधो पानी पूरा ला, मोर बांधे, मोर गुरु बांधे, शंकर जी पार्वती बांधे, ये पिचास हाथ ले बंधा जाए के। छीत दिस पानी ला। ता अब पानी छीती तब कहाँ आथे वापस? मंत्र सच्चा है, पिंड कच्चा है। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तंत्र मंत्र सब शंकरे जी के तोय गा। शिव जी के नाम नहीं लेबे तोर मंत्र सफल होए नहीं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ शिव जी के चेला साधारण थोरे रही, मंत्र पढ़ दी ददा, पिचास ल बैठार दी, बैठ वहाँ, ऐसे कहि दिस गा। हाँ बेटी, अब कल से कथा प्रारंभ करबो, आज रात के थोरे शुरू करबो। त ये कैसे रही, यही कर बैठे रही। अब चल आराम कर, सूत कथे, कहाँ नींद परही गा? आगू म देखत हस त। प्रेम से बोल दुर्गा मैया। आई। ये उठ जाही त हमन ला कही, कैसे करे? कहीं चिन कर बेटी, वो अंगरी डोला नहीं सके अब कहीं। वो बंधे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। गुरु जी सूत गे, अब ये चंचला काला सूते। हाँ, गुरु जी के नींद पर गे दादा बेधड़क। साधु महात्मा मन ला का डर हे गा? ना नींद परे, नाक बाजथे, घटारा भरा। घड़ा, वो तो घोड़ा मुंह के अउ ज्यादा, अउ ज्यादा बाजे। त अब्बड़ नाक बाजथे छोकरा मन के। इमन सब गारी देथे, कई झन तो केचक देथे। अइसे नइ सुतस, घटर घटर करत हस, कमा धमा रबे दई, एकर घटर फरर मरत रबे कहिके। त गा, कई झन कथे का नाक में पोनी ल गोंद तो रे कथे। अरे पोनी ल गोंदबे त कति सांस लिही गा, मर हट जही ते। कइसे? डोकरा मन के जादा बात हे, काबर उंकर नाक ह घोला जाय रथे। हव, घटर भरर कहे। अउ जवनहा मन कटकथे, अइसे कथे उंकर, काबर उंकर में कार्बन आ जाथे गा। अउ तुमन झन हाँसो, तुंहरो नाक बाजथे। हमीच मन बदनाम होबो जी, हमर सिंगल पॉइंट हे, इंकर डबल पॉइंट। माता मन के दू किसम के बात, पहला नंबर के कइसे बाजही, दाई मन के हे, सिनपिटी, सिनपिटी कही त गा, दाई मन के हे। अउ दूसरा नंबर के संगीन हे, काबर? एमे फूली, एमे नथली, हाथ दे मऊ त कति ल हवा जही। छेकानी कथे, वो बारीक वाला हे, वो कइसे कही? सी, सी कथे, हमर हाईवे रोड हे दादा, पल्ला भागथे गाड़ी। ब्रेकरे नइ हे, थोरे रुकही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। नाक बाजत हे, त गा, नाक बाजत रहय, ये कहाँ सुते गा चंचुला माता? आधा रात होइस तहान उठे लगे, बबा, बबा कथे, काय? कतका जुआन पाए? हाँ, सुत जा न बेटी, अभी कहींच नइ करे, ते सुत। वो तो उठे सके न बइठे सके। अभी 7 दिन ले इसने बइठार हों। अउ कथा सुनही तभे तरही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये होत बिहनिया स्नान ध्यान करके आइन अउ दोनों झन वहू ल स्नान करवाइस गा। ओम पवित्रो पवित्र गंगा जल छींचथे ओकर ऊपर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पंचगव्य स्नान करवा दिस, दूध, दही, गंगा जल, गोमूत्र, गोबर, हे नहीं, सब पंचामृत में स्नान करवाथे, शुद्धिकरण कर दिस अउ शुद्धिकरण करिस अउ चल बेटी बइठे करा। एकरे तीर में बबा कथे, कहींच नइ करे बेटी, तोर पति। गांठ ल जोर दिस गा, गांठ जोरिस अउ पूजा शुरू कर दिस। गजाननं भूतगणादिसेवितं कपित्थजम्बूफलचारुभक्षणम् उमासुतं शोकविनाशकारकं नमामि विघ्नेश्वर पादपंकजम्। 11.25 रुपया गौरी गणेश में समर्पयामि। ब्रह्मा मुरारी त्रिपुरांतकारी भानु, हे नी, नवग्रह देवता के पूजा करवात हे। ब्रह्मा मुरारी त्रिपुरांतकारी भानु शशि मंगलम बुधस्य गुरु शुक्र शनि राहु केतु सर्वे ग्रह शांति करा भवंतु। 101 रुपया नवग्रह देवता म समर्पयामि। स्थान देवता तोरण मातृका, अइसे तइसे करके 400-500 समर्पयामि। कई झन बाम्हन देवता बर घुसिया जथे, एला झन बलाहू या, अब्बड़ चढ़वाथे, तोर ददा के लागत हे भगवान फोकट हे। सगा आथे तेकर कइसे व्यवस्था करथस? बरा, सोहारी, कपड़ा, लत्ता, अंते तंते होगे त ओती जाथे। कई प्रकार के सगा हे। अउ देवता आए त लक्ष्मी समर्पण करबे ना, तो लक्ष्मी प्रसन्न होथे। बेटा, भगवान के चरण में अर्पण करत हस रे, जा तोर घर में मोर हमेशा निवास रही। ये दान के महत्व हे। तब आदमी दान करत हे भई। हाँ, महत्व नइ रहितिस ते नइ करतिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर कथा शुरू कर दिस गा शिव जी के। हाँ, कथा, शिव पुराण कथा बोलत हे। ध्यान लगा कथा सुनबे चंचुला, ते मन ला ओती मत भड़काबे। हे नी, वो तो तरही, लेकिन तहूँ ल सुनना जरूरी। पति अउ पत्नी दोनों ध्यान लगा कथा श्रवण करो, मन ल भगवान के चरण में लगा दो। त गा, मन लगा ले हरि के चरण मा, मन लगा ले। मन लगा ले हरि के चरण मा। सब ला ताली बजाना हे जोरदार। मन लग जाए भगवान के कथा में। मन लगा ले हरि के चरण मा, मन लगा ले। मन लगा ले हरि के चरण मा, मन लगा ले। मन लगा ले, मन लगा ले प्रभु के चरण मा, मन लगा ले। मन लगा ले प्रभु के चरण मा, मन लगा ले। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कथा बोले लग गे तो ध्यान एकाग्र होगे गा काकर, वो पिचास के। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बोले लग गे तो सब ला ग्रहण करत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सब ला सुनिस हे तो शिव जी के गण मन पहुंचे लग गे उहां। अउ गण मन आइन तब कहे लग गे, कइसे कर? कहे लग गे, ला कैलाश ले जाए के आदेश हे शिव जी के। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो पिचास योनि भटकत रहिथे, शिव जी गण बन गे, शिव जी कथे, आज ले मोर सेवा करबे रे, इही कैलाश में रबे। ये चंचला माता पार्वती के सेविका बन गे। अब वो पिचास में भटकत रहिसे विंध्याचल पर्वत में ते, वो बिंदुक नाम के ब्राह्मण रहिथे, शिव जी के सेवक बन गे। देखव तो शिव पुराण कथा मन क्रम वचन से ध्यान से कथा श्रवण करत हे, त ओला शिव, हाँ, हे नी, कैलाश प्राप्ति होथे, ओला शिव जी के स्थान प्राप्ति होथे। ये भाव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मन क्रम बचन छाड़ि चतुराई, अउ भजत कृपा करिहैं रघुराई। इहाँ चतुराई नइ चले, इहाँ केवल दीन भाव से कथा श्रवण करबे, तब हाँ कथा के फल मिलही भई। अउ चतुराई करहूँ कबे, मैं दे जानत हों, अइसे कबे त नइ मिलही। मन क्रम बचन छाड़ि चतुराई, तोर जतका चतुराई हे तेला पंडाल के ओ पार छोड़ दे, अउ दीन भाव से इहाँ कथा श्रवण करे ला आ। कथा चलत हे, बोलइया ल मत देख, कथा भगवान के का। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सती माता बोलइया ल देखिस नहीं, एकरे सेती मर गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कथा भगवान के, हमला कथा से मतलब हे, बोलइया से मतलब नहीं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त सती माता हा कथा बोलइया ल देखिस हो। ये अगस्त ऋषि का कथा बोलही दई? सरी कथा ल हमर घर वाला जानथे, शंकर जी हे ते। यहाँ ये बोलइया में छोटे अउ बड़े देखत हे, छोटे बड़े नहीं हे। कथा भगवान के, कोनो बोले भगवान के नाम ल त गात हे। केवल कथा से मतलब राखो, बोलइया से मतलब नहीं। ये बोलइया के महत्व नहीं, एकर महत्व हे। अब एकर महत्व जे समझ गे, त तर गे। अब बोलइया ल महत्व समझिस ना, तब समझ जा वो कथा वथा नहीं सुनाय हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो तो मइनसे के देखे ला हे, त कहाँ कथा सुनबे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आए हो त मन ह कथा म लग जाए, का कथा बोलत हे, अउ नहीं त एको ठन ह जीवन में उतर जाए। ये तो तुमरू नाम के गंधर्व के जीवन आनंद होगे, प्रभु मोला शिव पुराण कथा बोले ल बोले रहे, अउ तोर आदेश के पालन करेंव त आज मोरो नाम अमर होगे। ये शिव जी